इस्लाम जो तो रूह हुए सारे वरे जी सूह हुए तारीफ़ तुझी कई खुदा माह रमज़ान अलविदा हुयणे करामत जो ककर अज न अचन कंहिंखे नज़र कादे खणी वेठी हवा माह रमज़ान अलविदा दरिया हुए भरपूर थियल अज था ॾिसूं तोखे सुखल सुञो थियो मुल्क तोखां सवा माह रमज़ान अलविदा हक़ जे हुस्न जो बाग़ हुए वैरान करे असांखे तूं हाय कंदा कीअं बुलबुला माह रमज़ान अलविदा खुर्शीद हुए ताबा तो अज में छॾे आसमां तो सारी थी वी खाली दुनिया माह रमज़ान अलविदा छा खावे वारिस लॾे ऋण में तो रोज़ाए ता छॾे कोई न थिए तिन जो क़ियास माह रमज़ान अलविदा क़ुरआन लाइ कना था सिकल काथों हाणे ॿुधनि हाफ़िज़ छॾे मस्जिद विया माह रमज़ान अलविदा रोई उथूं था असर जो कोने तवारूं ज़िक्र जो काॾे वञी ज़ाकिर लिका माह रमज़ान अलविदा अखियों ॾिसी मस्जिद रुअनि जॾहिं नथियूं तंहिंमें ॾिसनि बिजलियूं संदो साॻियूं शुआ माह रमज़ान अलविदा दिलड़ी सिके सुबहान लय आला खुदा जे शान लय सुबहान चवंदड़ चुप थिया माह रमज़ान अलविदा मोमिन जे कोतो में मरे बख्शिश खुदा तंहिंखे करे काई थिए न उन खां पुछा माह रमज़ान अलविदा जेको रखे रोज़ा बशर तो मैंने सदको फितर मौजिब शरीयत मुस्तफा माह रमज़ान अलविदा नंढड़ा विया बेशवती बाना ऐं बानियूं ख़िदमती फितरो ॾिजे सारे सदा माह रमज़ान अलविदा जाको थिए जानी जुदा जाने तो मूंखे हिकु खुदा मूं लाइ आहे करबला माह रमज़ान अलविदा दिल बर हुए दिल जे अंदर मां तो आहियां तो लहीअल वाई वरण जी का बुदा माह रमज़ान अलविदा तुंहिंजे अचण में साल आ हीणो मुंहिंजो थियो हाल आ दम ते रखण में सख़्ता माह रमज़ान अलविदा जेतर अचे मोटी मियां तेतर लाइ जेकी जिया
कंहिंखे मरण जी कल न का माह रमज़ान अलविदा छॾ तूं जतो ई बयान खे ख़त्म तूं रमज़ान खे कलमो पढ़ी मुरसल मथां माह रमज़ान